ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ರಿಗೂ. ಗುರುವಾರದ ದಿನ ಗುರುಗಳನ್ನು ಆರಾಧಿಸುವ ದಿನವೆಂದು ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಇವತ್ತು ಈ ಗುರುವಾರದ ದಿನ ಒಬ್ಬರು ಶ್ರೇಷ್ಠ ಗುರುಗಳ ಹಾಗೂ ಶ್ರೀರಾಮದೇವರನ್ನು ತಮ್ಮ ಕಣ್ಣಾರೆ ನೋಡಿದ ಗುರುಗಳ ಜನ್ಮದಿನ. ಈ ಗುರುಗಳು ಶ್ರೀ ಹನುಮಾನ್ ಚಾಲೀಸಾ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ರಾಮಚರಿತ ಮಾನಸವನ್ನು ಬರೆದಿರುವ ಗುರುಗಳು. ಅವರು ಬೇರೆ ಯಾರೂ ಅಲ್ಲ, ಗುರು ತುಳಸೀದಾಸರು. ಗುರು ತುಳಸೀದಾಸರು ಶ್ರೀರಾಮದೇವರ ಭಕ್ತರು ಮತ್ತು ಶ್ರೀರಾಮದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಿದರೆ ಗುರುಗಳಿಗೆ ತುಂಬಾ ಸಂತೋಷವಾಗುತ್ತದೆ. ಅದೇ ರೀತಿ ತುಳಸೀದಾಸರನ್ನು ಆರಾಧಿಸಿದರೆ ಶ್ರೀರಾಮದೇವರಿಗೂ ತುಂಬಾ ಬೇಗ ಸಂತೋಷವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಅವರು ಭಕ್ತರಿಗೆ ತುಂಬಾ ಬೇಗ ಒಲಿಯುತ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ಶ್ರೀ ತುಳಸೀದಾಸ ಜಯಂತಿಯ ದಿನ ನಾವು ತುಳಸೀದಾಸರೇ ಬರೆದ ಶ್ರೀರಾಮ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಒಮ್ಮೆ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರೀ ತುಳಸೀದಾಸ ಗುರುಗಳನ್ನು ಹಾಗೂ ಶ್ರೀರಾಮದೇವರನ್ನು ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಕೇಳಿದರೆ ಅನೇಕ ಶುಭ ಫಲಗಳು ದೊರೆಯುತ್ತವೆ. ಕೆಲವು ಫಲಗಳು ಹೀಗಿವೆ: ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳಿಂದ ರಕ್ಷಣೆ ಸಿಗುತ್ತದೆ, ದುರದೃಷ್ಟ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳ ಕಾಟವಿದ್ದರೆ ಅದು ಕೂಡ ಪರಿಹಾರವಾಗುತ್ತದೆ, ಒಂದರ ಮೇಲೊಂದು ಕಷ್ಟ ಬರುತ್ತಿದ್ದರೆ ಅದು ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಸಂತುಷ್ಟಿಯ ಜೀವನ ಲಭಿಸುತ್ತದೆ, ಪಾಪ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಉತ್ತಮ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ವಿಘ್ನಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಮನಸ್ಸಿಗೆ ನೆಮ್ಮದಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಇದು ಎಷ್ಟನೇ ಕಲಿಯುಗ ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ C28. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಉದಯಶಂಕರ್. ಉದಯಶಂಕರ್ ಅವರೇ ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಜನ್ಮದ ಸಮಯದಲ್ಲಿ ಗುರು ತುಳಸೀದಾಸರಿಗೆ ಎಷ್ಟು ಹಲ್ಲುಗಳಿದ್ದವು? A 0, B 2, C 30, D 32. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ತುಳಸೀದಾಸ ಕೃತ ಶ್ರೀರಾಮ ಸ್ತುತಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಜೈ ಗುರು ತುಳಸೀದಾಸರೇ, ಜೈ ಶ್ರೀರಾಮದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲ್ ಅನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನಿಮ್ಗೆ ನಿಮ್ಮ ಜೀವನದಲ್ಲಿ ಏನೇ ತೊಂದರೆ ಇದ್ರೂ ಶ್ರೀ ಗುರು ರಾಘವೇಂದ್ರ ಜ್ಯೋತಿಷ್ಯಾಲಯದ ಶ್ರೀ ಅಪ್ಪಣ್ಣಾಚಾರ್ಯ ಗುರುಗಳನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಿ. ಗುರುಗಳು ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರ ಗುರುಗಳ ಹಾಗೂ ಸಾಯಿಬಾಬಾ ಗುರುಗಳ ಭಕ್ತರು ಮತ್ತು ಅವರಿಗೆ ಜ್ಯೋತಿಷ್ಯ ಪರಂಪರೆಯ ಹಿನ್ನೆಲೆ ಇದೆ. ನೀವು ಇವರನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಲು ಇಚ್ಛಿಸಿದರೆ ಸ್ಕ್ರೀನ್ ಮೇಲೆ ಕಾಣಿಸುತ್ತಿರುವ ನಂಬರ್ ಮೂಲಕ ಸಂಪರ್ಕಿಸಿ. ಶಿರಮುಕುಟ ಕುಂಡಲ ತಿಲಕ ಚಾರುವುದಾರ ಅಂಗ ವಿಭೂಷಣಂ ಆಜಾನುಭುಜ ಶರಚಾಪಧರ ಸಂಗ್ರಾಮಜಿತ ಕರದೂಷಣಂ ಕಂದರ್ಪ ಅಗಣಿತ ಅಮಿತ ಛವಿನವ ನೀಲ ನೀರಜ ಸುಂದರಂ. ಶಿರಮುಕುಟ ಕುಂಡಲ ತಿಲಕ ಚಾರುವುದಾರ ಅಂಗ ವಿಭೂಷಣಂ ಆಜಾನುಭುಜ ಶರಚಾಪಧರ ಸಂಗ್ರಾಮಜಿತ ಕರದೂಷಣಂ ಕಂದರ್ಪ ಅಗಣಿತ ಅಮಿತ ಛವಿನವ ನೀಲ ನೀರಜ ಸುಂದರಂ. ಶಿರಮುಕುಟ ಕುಂಡಲ ತಿಲಕ ಚಾರುವುದಾರ ಅಂಗ ವಿಭೂಷಣಂ ಆಜಾನುಭುಜ ಶರಚಾಪಧರ ಸಂಗ್ರಾಮಜಿತ ಕರದೂಷಣಂ ಕಂದರ್ಪ ಅಗಣಿತ ಅಮಿತ ಛವಿನವ ನೀಲ ನೀರಜ ಸುಂದರಂ. ಶಿರಮುಕುಟ ಕುಂಡಲ ತಿಲಕ ಚಾರುವುದಾರ ಅಂಗ ವಿಭೂಷಣಂ ಆಜಾನುಭುಜ ಶರಚಾಪಧರ ಸಂಗ್ರಾಮಜಿತ ಕರದೂಷಣಂ ಕಂದರ್ಪ ಅಗಣಿತ ಅಮಿತ ಛವಿನವ ನೀಲ ನೀರಜ ಸುಂದರಂ. ಶಿರಮುಕುಟ ಕುಂಡಲ ತಿಲಕ ಚಾರುವುದಾರ ಅಂಗ ವಿಭೂಷಣಂ ಆಜಾನುಭುಜ ಶರಚಾಪಧರ ಸಂಗ್ರಾಮಜಿತ ಕರದೂಷಣಂ ಕಂದರ್ಪ ಅಗಣಿತ ಅಮಿತ ಛವಿನವ ನೀಲ ನೀರಜ ಸುಂದರಂ.
शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् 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 शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम्
कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम्
आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम्
शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम्
कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुजशरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम्
आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम्
शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम् कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम् शिरमुकुटकुण्डलतिलकचारुउदार अङ्गविभूषणम् आजानुभुज शरचापधर सङ्ग्रामजितकरदूषणम्
कन्दर्प अगणितामितछविनवनीलनीरजसुन्दरम्